साढ़ू, मैं तोला दू रापट मारहूँ जरूर। सारा बइहा, मोला काबर मारबे तैं दू रापट? त काबर नहीं मारहूँ गा? काबर? अब तैं मोर सेटिंग नहीं करे, तैं मोर सेटिंग तैं फिक्स कर ले। मैं तोर सेटिंग ल सेटिंग काबर करे हँव जानथस? तोर करा तो होत नहीं रिहिसे। होत रिहिसे? नहीं होत रिहिसे। तोर में का कमी हे जानथस तैं? पहिली तोरे बारा खेत में धान बोए ल पड़ही तोला। देखत हस कइसे हे? हाँ। त पहिली बेटा अपन गत गहना ल देख, ओकर बाद जाके तैं कोई ला सेटिंग करबे। ओकरे ल सेटिंग कर ले। साले मोर सेटिंग ला सेटिंग करे। चल, चल। तोला मैं देख लेहूँ मोर पारा में आबे ता। समझ गे? तैं मोला का देखबे? देख ले, अभी देख ले। नहीं दिखत हँव? तोला मैं देखहूँ मोर पारा में आबे ता। काट के फेंक दहूँ। तैं मोला का काट के फेंकबे रे? मैं तोला मही म रांध दहूँ, मही म रांध दहूँ। साले तोला मही म रांध दहूँ मैं। का तोला दही बना दहूँ। प्यार कर ले रानी, आगे जाड़ के महीना, गर्मी भर कहत रबे कुत्ता कमीना। लाखों हजारों में मैं एक हसीना, जा रे बौराहा छोड़ा कुत्ता कमीना। प्यार कर ले रानी, आगे जाड़ के महीना, गर्मी भर कहत रबे कुत्ता कमीना। का करत हे मेर? हाँ मामा, कुछु नहीं। तैं बे, का करत हस? चल। हेलो। हेलो। कहाँ हस? घर मा। काय करत हस? काय करहूँ यार, देखे तो मामा साले डरवा दे, तो भाग गे। अरे, वो ड्यूटी चल दिस, आ ना। हट, हम नहीं जान, डर लागथे। अरे आ ना। आ जा ना जानू। तो मामा। नहीं यार, वो ड्यूटी चल दिस का, तो वो जानस नहीं तैं ओला। आ। डर लागथे। नहीं लागे ना, आ ना। कहाँ हूँ? वही कना। तू लेंटर में? हव। आ, ड्यूटी चल दिस कहाँ तो ता। चल आ। जल्दी आ ना जानू। हाँ। Waiting for you. आगे तैं? हाँ, आ गए। अब घर जाओ। फिर तैं अइसने बात करथस? डर लागथे यार, तैं। अरे नहीं है, मामा ड्यूटी चल दे हे। ड्यूटी चल दे, तो इसने खड़े रहबो। तो का होथे? तो का होथे कथस? तो कर बैठबो। बैठबो? ओकर ना गंदा है। बोले तो मैं घर जात हूँ। ना, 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 चल, चल, खटिया लेके यहाँ कहत हूँ। ना, ना, चल। चल ना। देखबे, ठेसावे झिन देवा। इतकी जगह कोन बनाथे यार? ले ना, चल। कैसे? बिहना कुन मैं तोला फोन कर रहेन, कैसे नहीं उठात रहे हस? अबे बिहना कुन का कथे, तो पुराना आशिक आय रिहिस चंदवा। ओ चंदवा? त दिमाग काय करत रहिस रो रोगहा? मोर टूरी सेटिंग कर कहत रहिस साले, मैं तो खुद ले देख के होए। बता ना, फोन ला काबर नहीं उठाए? अबे मैं बिहना कुन कोला ल खनत रहे। हाँ। जे गरुआ खनत रहे। छी। छी कहत हस, ओई म तो मछरी फंदे रहे, खोकसी टेंगना मन। छी, आक थू। आक थू कहत हस, ओई म तो मछरी फंदो के काल दे रहे, तेला छाती के हाथ ले बोजे सब आक थू कहत हस। छी। छी कहत हस। त हमला थोड़ी ना पता रहिसे कि ओई म धरथस का के। त पानी भीतरी नहीं खाय मछरी ह। पानी भीतरी। तो जाली फेंक के भी तो पकड़ सकत हस ना। ओ गेंगरवा म काबर करथस? त बहुत गेंगरवा होई खाथे त मैं का करूं? त इज्जत से प्यार करना है त प्यार कर बहिनी, त मैं जात हूं। ना, ना, जानू, ना, झिन जा। हाँ, दिसने जानू कथस त मोला प्यार प्यार लगथे। हाँ। हाँ, बता जानू। का बताओ जानू? कुछ भी। कुछ भी, मोला बाहिर लागत हे। छे। तोर मामा के डर, मामा कसम दे। अरे नहीं आयो हाँ अभी, वो ड्यूटी गए हे। तैं काबर डरात हस मोर रहत ले? तोरे रहत ले तो डर हे, तैं नहीं रहत तो का करही साले, ओ पार मन चाहे कुछू करत रहो ना। झिन डरा जानू, मैं हवं ना जानू। थोड़ा थोड़ा मुंधियार के बुलाए कर ना यार। मुंधियार के, अरे मुंधियार के मवा रथे ना, तो नहीं बने मोला। साले ले एको दिन जहर दे के मार देबो। है, नहीं मारन दादा। नहीं मारन दादा। सही तो एको दिन ना मुसवा दई हावे तुम्हरे घर? हावे। हाँ, तोर मामा ल वही ल घोर के पिया देबे। काबर? त कहाँ जी, इश्क मोहब्बत के बीच में कोई कांटा नहीं रहेगा। तो तहूँ तोर बड़े भाई ला पिया देबे ना। तैं तो बड़े भाई ला पिया देबे ना। तैं तो अपन घर बुलाए सकस नहीं, डराथस तैं ओला। अउ मोला कथस। हमर घर बुलाते हैं, लेकिन दीवाल के भी कान होते हैं, हमर घर के छानी के आँखी है। ता? छानी के? ता? त हमरो छानी के नहीं देखो। हमरो छानी वही देखो। जानू, सुन ना। हाँ। शायरी सुना ना एक ठो। शायरी? हाँ। तो लिख के तो नहीं ला हूँ। सुनात हँव, मजाक करत रहे। हाँ, तो सुना। हाँ, हमें जो लड़े, हाँ। हमें जो लड़े उसकी कर देंगे ऐसी तैसी। ठीक है, हमें जो लड़े उसकी कर देंगे ऐसी तैसी। मैं बनूँ अल्लू अर्जुन, लेकिन तैं दिखथस एकदम भैंसी। छी। का छी, देखे हस कब? अपन आप ला देख ना पहली। अबे स्मार्ट हो एकदम। तभे तो चड्डा ल पहिन के बैठे रहे स्मार्ट अस। नहावस तो नहीं? घर में एसी नहीं है, तो बड़े एसी के काम करथे, समझे? हाँ, बई गे। बई गे। तो कहले ना, अच्छा सुना। अच्छा। गाना सुना दे ना एक ठो। गाना सुना? हाँ। एकदम मस्त वाला। रोमांटिक वाला। रोमांटिक वाला। जावन दे मोला सुरसा माता। ए का गाना गात हस तैं ह? रामायण सुनात हँव तोला। रामायण मैं नहीं सुनँव, मोला गाना सुना। का गाना सुनावँ? तो हिंदी गाना चलही? कुछ भी सुना दे। छत्तीसगढ़ी चलही? हाँ, जानू सुना। छत्तीसगढ़ी तोला गाना सुनावँ एकदम। लइकापन ला खेले गंवाए जवानी म रंग माथे, चौथापन तोर आगे बुढ़ापा, बदन थर थर कांपे रे, खटिया मा सुते। छी, कैसे कैसे गाना सुनाथस? हिंदी वाला सुना ना जानू। हिंदी वाला? अच्छा, रोमांटिक वाला। मिले जो तेरे नैना हमारी नैना से, दिखा कैसे चिपरा। हाँ? कैसे गोठियाथस तैं ह? तो तहीं कहे हिंदी गाना सुनाए ला, हम नहीं जानन, जिसने जानथन तिसने सुनाए हन। सुन ना। सुना। दे ना 200, दे ना। मैं कहाँ धरे हँव 200? साला रे, तैं मोला प्यार नहीं करस? करथों ना। तो दे ना तो 200। घर में रखे हँव। तो घर में रखे तो थोड़ा और टाइम हो जाही, तो 250 कर देबे। 250? हाँ, ठीक है, मैं कर दूँ, लेकिन घर जाए ल परही। देख ना यार, मोला बहुत जरूरी है एकदम। हाँ, ठीक है, ले लेबे न, त घर जाए ल परही लेहे ला। नीचे जाहूँ अउ नानी उठ जाही ता। जा न त लेके आबे 250। अउ रुक ना, चल दे ना। मैं तोर बर एक चीज लाए हँव, पता है तोला? का चीज? ये? जा जल्दी 250 लेके आबे अब। मैं है ना? हाँ। पकड़ साले ला। पकड़ साले ला। तो जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में बिल्कुल बताहू। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दुहू, शेयर कर दुहू। और अगर आप मन मोर चैनल में नया हो अलकरहा टूरा में, तो बिल्कुल संगवारी हो चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, बेल आइकन के बटन ला दबा दुहू। और संगवारी हो, बहुत ही जल्दी हमन के एक ठो नया वीडियो आने वाला है भाई, जो कि डलही बड़े भैया के चैनल में, सोमन कश्यप प्रेजेंट। तो संगवारी हो, जाके चैनल ला सब्सक्राइब कर दे रहो, काबर के वीडियो डाला यार तो आप मन करा सट ले पहुँच जाए। और बस यार, कुछ भी गलती होए होही वीडियो में तो माफ़ करहू छोटे भाई समझ के। और फिर मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, राम राम, अउ पा लगी।